अस्सलाम वालेकुम नाजरीन, धरती टाइम न्यूज़ ऑनलाइन से गॾु आहियां इमरान अली गोपांग। ख़बर शामिल कयूं था। ब्यूरो चीफ सखर रिपोर्ट आतिफ शाह के मुताबिक़ दुबर के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में स्नैप चेकिंग दौरान रोज़मर्रा जो मामूल बणियल होटलन ते छापामार कार्रवाइन जो सिलसिलो जारी है। पुलिस पारां स्नैप चेकिंग ऐं होटलन ते वेठल शकी माण्हुनि खां तलाशी वरिती वई। पुलिस पारां कयल कार्रवाइन के दुबर के शहरनि अमन अमान लाइ बहितरीन इक़दामात करार ॾिनो। दुबर शहर के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में शहरनि ॿुधायो त जन में सलमान काज़ी, कुर्बान छजड़, कामरेड कुर्बान शर ऐं ॿियनि चयो त SHO इलावलदीन फुलपोटरो दुबर शहर में अमन अमान वारी सूरत हाल बहाल कराई है। चोरनि ऐं मोटरसाइकिल के फुर ते ज़ाब्तो आंदो है। दुबर मोड़ ते चेकिंग दौरान SHO इलावलदीन फुलपोटरो मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त दुबर शहर में कंहिं बि क़िस्म के ॾुआरनि के बख़्श न कयो वेंदो। शहर की आबादी अॻे खां वधीक थी वई है। महदूद वसाइलनि में पंहिंजा फ़राइज़ अंजाम ॾेई रहिया आहियूं। को बि ॾोहारी कानून की भञकड़ी कंदो तो उनके जल्द खां जल्द गिरफ़्तार करे सज़ा ॾियारी वेंदी। पुलिस के बर वक्त इतला दी वने जी बर वक्त कार्रवाई थी सके। पुलिस आवाम की खिदमत लाइ है। अमन अमान की सूरत हाल के बरकरार रखने लाइ खयल कदम ते SSP सखर सिंगार मलिक की बेहतरीन कारकर्दगी है।